औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या नूरल्लाह। 9 साल सन 2023 अल्लाह पाक पंहिंजे महबूब हबीब हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे सदके असां सभिनी खे महबूब जी सारी उम्मत खे असांजी धरती सिंध के वतन पाकिस्तान के हर ज़मीनी आफ़त आसमानी आफ़तुनि को पनाह पनाह अता फ़रमाए। 9 साल अल्लाह पाक इन साल में सभिनी ते हे साल रहमतुनि वारो बरकतुनि वारो जेको आहे साबित थिए। इंशाअल्लाह ताला अल्लाह पाक पंहिंजे हबीब जे सदके सभिनी जा बेड़ा पार फरमाईंदो। 9 साल इन जे लाइ न हूंदो आहे त माण्हू फायरिंगूं करे। 9 साल असांखे सबक़ु थो ॾिए त असांजी ज़िंदगी जो सफ़र इहो साल बि खुटी वियो। इंसान जी हीअ ज़िंदगी हिकिड़ो ख्वाबु आहे। अॼु आहियूं सुभाणे न हूंदासीं। हे ज़िंदगी ईअं गुज़रंदी थी वञे। हे 9 साल बि असांजी ज़िंदगी मां हिकिड़ो सफ़र मां हिकिड़ो साल खुटो। पर हिन मां इहो सबक़ु पिराइणो आहे त असांखे अल्लाह जे इबादत महबूब जी सलवात पढ़ण में जेको अॻिते वधिणो आहे। हर वक़्तु जेको आहे महबूब यतीमनि जे यार नबी ते सलवात शरीफ़ पढ़णी आहे। ऐं मुसलमान क़ुरान पाक जे रब हर मुसलमान खे क़ुरान पाक खे मञण जी तौफ़ीक़ ॾिए। क़ुरान पाक जे हिकु अल्फाज़ जो बि जंहिं इनकार कयो त उहो ॾाढो ॾुखियो थींदो। क़ुरान मना थो करे वला तफ़रक़ू तफ़रका न विझो। मुंहिंजो तसव्वुफ़ सां वास्तो आहे। सूफ़िया किराम हर दौर में फ़िरके वारे खां मना कंदा रहिया आहिनि। क़ुरान पाक फ़िरके खां मना कई आहे। अल्लाह जे महबूब जी हदीस आहे जंहिं तफ़ुरको विधो उहो असां मां नाहे। त जेके बि तफ़ुरको विझनि था नफ़रतूं फैलाइनि था कारण सिर्फ़ु इहो ई आहे उन्हनि जो पैसो कमाइण जे करे। हुब्बे दुनिया रास कुल ख़तियतन। अल्लाह पाक नबी सरदार जे सदके महबूब जी सारी उम्मत खे फ़िरके वारी बाज़ी खां बचाए। ऐं इंशाअल्लाह ताला जेके मुसलमान बाना पंहिंजे ऑफिसुनि में हुजनि, घरनि में हुजनि, रस्ते में हुजनि, मुसाफ़िरी में हुजनि, ड्राइवरी में हुजनि, हर वक़्तु हो महबूब जी सलवात पढ़नि, दुरूद शरीफ़ पढ़ंदा रहनि। दुरूद शरीफ़ पढ़ण वारे बाने जा रब हर मोड़ ते बेड़ा पार कंदो आहे। उनखे हर मोड़ ते फ़तेह नसीब थींदी आहे। हर वक़्तु जिथे बि बानो हुजे महबूब मिठड़े जी सलवात पढ़ंदो रहे। अल्लाह पाक हर मुसलमान खे हर मोमिन खे आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते कसरत सां दुरूद पाक पढ़ण जी सआदत नसीब फरमाए ऐं सभिनी जा बेड़ा पार फरमाए।